हमारी पार्टी के द्वारा सांग सुनने आए सभी श्रोताओं को कलाकारों की तरफ से हाथ जोड़ के राम राम। खात नोड़ी बालाजी मंदिर पर भाई किस्सा तुम्हें सुनाएंगे, किस्सा तुम्हें सुनाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी सबका दिल बहलाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी सबका दिल बहलाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी सबका दिल बहलाएंगे। हंसराज पवन का साज हमारा, ये न्यारी तर्ज बजाएंगे। ये न्यारी तर्ज बजाएंगे, ये न्यारी तर्ज बजाएंगे। छैला छैलण हरी मिर्च तुमको खूब हंसाएंगे। छैला छैलण हरी मिर्च तुमको खूब हंसाएंगे। छैला छैलण हरी मिर्च तुमको खूब हंसाएंगे। बालाजी का नाम लेण ते मिट जाते सब भय। ओए मिट जाते सब भय, मिट जाते सब भय। एक बार सब मिलके बोलो गौ माता की जय। बोलो गौ माता की। एक बार सब मिलके बोलो गौ माता की जय। एक बार सब मिलके बोलो गौ माता की जय। एक बार सब मिलके बोलो गौ माता की जय। एक बार सब मिलके बोलो गौ माता की जय। सज्जन साहिबानों की सेवा में आज किस्सा पेश है, हिंदू धर्म का प्रतीक चाप सिंह सोमवती। मेहरबानों, उस समय की बात, आज राजधानी हिंदुस्तान की दिल्ली है, सब जानते हैं। लेकिन अगर सच में पूछा जाए तो जब मुगल शासन था, मुसलमानों का राज था, दिल्ली राजधानी नहीं हुआ करती थी। सुनने की बात, हिंदुस्तान की राजधानी आगरा हुआ करती थी। आगरा की सल्तनत का मालिक कौन? शहंशाह अकबर। अकबर का एक साला जिसका नाम था शेर खान पठान, सेनापति था, नाम शेर खान, और कुत्त्यां तै डर जाया करता। दूसरी तरफ चाप सिंह राजपूत, आपके राजस्थान के बूंदीगढ़ जिले का रहने वाला, जिला बूंदी का। उसके घर में एक रानी जिसका नाम सोमवती, घर में और कोई नहीं था लोगो, माता पिता की पहले ही मृत्यु होगी और कोई भाई और बहन नहीं थे चाप सिंह के। अकबर की फौज में 10,000 सेना का सेनापति था चाप सिंह, यानी कि दो सेनापति बन गए अकबर के, एक शेर खान पठान और दूसरा हिंदू छत्री चाप सिंह। चिढ़्या करता था शेर खान चाप सिंह ते। एक रोज अपने मन में युक्ति बनाता है कि रे चाप सिंह की रांद काटनी है, पर क्यूकर काटूं? भरी सभा के बीच दरबार लगा है। सज्जनों, चाप सिंह, आज तो देखे मोबाइल है, चिट्ठी गेर दो, लेकिन उस समय ये चीजें नहीं थी। चाप सिंह अपनी रानी सोमवती को कह के आया था कि सोमवती, हम हिंदू हैं, अगर हिंदू में किसी औरत का धणी मर जाता है तो उसकी घरवाली को जीते जी चिता में बैठ के अग्नि में भस्म होना पड़ता था, सती होना पड़ता था। वादा करता है कि छतरानी, 6 महीने का टेम दिया, अकबर की फौज में जा सूं, अगर 6 महीने में मैं उल्टा आ गया तो कोई बात नहीं, जिंदा हूं, तेरे ते मिलने आऊंगा, और अगर 6 महीने में नहीं आया तो तू ये समझ लेना कि मैं फौज में शहीद हो गया हूं। ए छतरानी, 6 महीने में आ लूंगा। यो वचन कौल करार करके अकबर की फौज में आ गया। 5.5 महीने बीत गए। एक रोज अकबर के सामने खड़ा होकर चाप सिंह कहता है कि राजा साहब, मेरे को छुट्टी दे दो, राजा पूछता है कि भाई क्यों? चाप सिंह कहता है कि मैं अपनी छतराणी को, अपनी पतिव्रता नारी सोमवती को 6 महीने का टेम दे के आया हूं। और राजा साहब, मैं ना गया तो बेचारी जळ के मर जाएगी, इसलिए छुट्टी जाणा चाहता हूं। अकबर छुट्टी मंजूर करने लगा। एकदम तै शेर खान पठान खड़ा होया, बोला, रुक जा राजा। के बात भाई? के राजा साहब, छुट्टी मन्ने भी चाहिए। अकबर बोल्या, भाई शेर खान, तन्ने छुट्टी क्यों चाहिए? न्यू बोल्या शेर खान के महाराज, मैं पिछली साल अपने गाम में गया था अर गाम के जोहड़ में गेहूं की फसल बो के आया, अर इब मन्ने जाके जोहड़ में पाणी में बाजरा की आड़ लगाणी है। इतनी बात सुन के सारी सभा हंसी, अच्छा मूर्ख आदमी है। अरे गेहूं में बाजरा की आड़ कत्ते लागण लगी? इतनी बात सुन के शेर खान कहता कि महाराज, अगर गेहूं में बाजरा की आड़ नहीं लगती तो हिंदुओं के घर भी पतिव्रता औरत नहीं होती। ये कहता कि मेरी राणी सोमवती पतिव्रता है। ए राजा साहब, उस सोमवती को भली भांति जाणता हूं, उससे बड़ी गिरी हुई नीच औरत तो दुनिया में है ही नहीं। ये बोल के छतरी का खूण खोल गया, अपनी तलवार लिकाड़ ली लोगो। उधर शेर खान ने भी तलवार लिकाड़ी, चाप सिंह ने भी लिकाड़ी। राजा अकबर ने बात बिगड़ते देखी तो बीच में न्यू बोले, रे बातां तै लड़ाई करो, हथियारां तै नहीं। पहली रागणी यहां से शुरू कर रहा हूं। चाप सिंह हिंदू का रोल मैं करूंगा और शेर खान ब्रजेश यादव को बना रहा हूं। जोरदार ताली मार दो। आइए। हाँ तो शेर खान, हाँ, इब बोल, के कहवै था? लगे असली मुल्ला जिसा। ले भई मन्ने फिर रुद्राक्ष की माला दे दे, मैं असली हिंदू बन के दिखाऊं उसने। बोलो शंकर भगवान की। अरे तू के कह था? बिल्कुल सच बात कहूं था, जो भी कहूं था। अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। देख भाई, तू भी सेनापति है। हाँ। सेनापति मैं भी हूँ। बिल्कुल। फर्क इतना है कि राजा मेरे को इज्जत की नजर से देखता है, इज्जत की नजर से तुझे भी देखता है, पर तन्ने उस अपनी भाण ब्याह राखी, तन्ने तो क्यों ना देखेगा? चाहे मैंने कुछ भी कर रखा है, तेरी घरआली पतिव्रता नहीं है। शेर खान, मजाक का टेम कोनी। मजाक नहीं, बिल्कुल सच्चाई कह रहा हूँ। यो पूरा दरबार सुणे है। पूरा दरबार सुन रहा है। जितनी गिरी हुई तेरी घरवाली है, कोई औरत नहीं हो सकती। ए, शेर खान! ज्यादा अपनी जबान को लगाम दे ले, अगर छतरी का खून खोल गया, तेरी धड़ तै गर्दन अलग मिलेगी। तलवार मेरे पास में भी है। मुझे नहीं जानता तू, तू तो नाम का शेर खान है। मन्ने तो असली सचमुच के शेर पता ना कितने शेरों को भी मार दिया। अरे वे जंगल के शेर मारेंगे, असली शेर खान है। अच्छा। हाँ। मेरे भाई, मजाक कर रहा हो तो अपने शब्द वापस ले ले। मजाक नहीं, बिल्कुल सच्चाई कह रहा हूँ दरबार के बीच में। नहीं, के कह रहा तू सच? सुन ले मेरी बात, तेरी घरवाली कैसी है, और तेरी नहीं, पूरे हिंदू समाज में कैसी कैसी औरत हुई है। शेर खान, गादड़ की मौत आती है तो गाम की तरफ भागता है। गादड़ नहीं है, शेर है, शेर, शेर खान। ये मत समझ के मुगलों का राज है तो तुम हम पे भी राज कर लोगे। राज करूंगा, आज करके दिखा दूंगा राज। के करेगा? सुन ले मेरी बात। हाँ। उस समय मुगल शासन था, आज सबका शासन है। मैं आपसे निवेदन करूंगा कि आप अपने आप को राजा अकबर समझ के, क्योंकि राजा सबका होता है। जिसकी बात में दम लगे, केवल उसकी बात को आप हाथ उठा के, ताली बजा के बता देना कि ये ठीक कह रहा है या ये ठीक कह रहा है। आप भी तैयार हो और हम भी तैयार हैं। सुनिए रागनी, चलिए। भाई कौन कहे हिंदू के घर में भाई हो सै सती लुगाई? कौन कहता है? मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा भी लड़ाई। मुंह पे राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा भी लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह पे राख लगाम शेर खां, कर दूंगा इब खड़ाई। मुंह पे राख लगाम शेर खां, कर दूंगा इब लड़ाई। लड़ाई करेगा तू? ठोक दूंगा। हेलो, ठोक दूंगा। अच्छा ठोक दे, मैं भी जानू, डट जाएगी। शेर खान। हाँ। होश में आ जा। बिल्कुल होश हवास में हूँ और तैने धक्का दिया है मुझे। देख, इब तेरे साथ में कैसा कारनामा करूंगा। के करेगा? देख, तेरे इतिहासों की बात भी खोल के बताऊंगा, तेरे इतिहास में किसी किसी औरत हुई। तू इतिहास खोल, मैं तेरा भूगोल खोल दूंगा। अच्छा, कह। सुन ले मेरी बात। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, भाई थारे ढोल की पोल खोल दूं। आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। प्रेमी दोस्तों, शेर खान ने माता सीता के ऊपर उंगली उठाई है। हाँ। माता सीता, माता बहनों, आप भी सुनना, माता सीता की बात कर रहा है, तू दोबारा कहे, मैं असली परिभाषा बताऊंगा माता सीता की। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, वे सफल हुई तन्ने साच कहूँ। हुई परीक्षा अग्नि की, वे सफल हुई तन्ने साच कहूँ। भाई पिंगला आली बात तने, पिंगला। उस पिंगला आली बात तने सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। ए शेर खान, आ जाओ, आ जाओ। कहिए। आ लिया, डट जा, इब धक्का दिए। आजा, ना तो काल नै न्यू कहेगा, मैं नीचे था, तू ऊपर था। हाँ, बिल्कुल। और सुन मेरी बात। हाँ। तेरे मजहब से मेरा मजहब ऊंचा है और तूने मुझे धक्का दिया। ये बहुत छोटी सोच है जो आप हमारी लड़ाई को मजहब में बीच में ला रहे हो। बिल्कुल मजहब बीच में लाऊंगा। अरे पागल, मजहब सबका एक है, वो ही भगवान है, वही अल्लाह है, वही जीसस है, वही गुरु गोविंद है। नहीं, हमारा अल्लाह सबसे अलग है। इंसानियत से बड़ा कोई मजहब नहीं होता। हम नहीं मानते इंसानियत। तुम हमारे गुलाम हो और हमारा अल्लाह सबसे बड़ा है, तुम्हारा भगवान बेकार है। हमारा भगवान बेकार, तेरा अल्लाह बड़ा। हाँ। भाई, मेरा साथ दो तो फिर मैं भी खरी खरी कह दूं। इब कह तू कुछ। सुन ले मेरी बात। हाँ! मंदिर में तम, मंदिर में तम पत्थर पूजो, वाह। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। तम रुक्के दे दे अल्लाह अकबर अल्लाह, तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। और तुम जब हज यात्रा को जाते हो मक्का मदीना, के करे? तम खंबे में भाटा मारो, खंबे में पत्थर मारो, तुम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। और सज्जनों, ठीक बात हो तो ताली चाहूंगा। कह रहा कि राम कृष्ण हनुमान ने पूजे अर पूजो देवी माई। और तम के करो? के करे? तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। हो, हो, मैं अगर तेरे मजहब के बारे में कुछ गलत बोल गया हूँ, तेरे अल्लाह के बारे में गलत बोल गया हूँ, तो मैं भगवान से और अल्लाह से माफी मांगता हूँ। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है तू, जाप सिंह। क्योंकि मेरी नजर में मजहब सबका बराबर है। तेरी इतनी हैसियत नहीं जो तू हमारे सामने बोल जाए। क्यों भाई, तेरी क्या हैसियत है? सेनापति मैं अर सेनापति तू। तू म्हारा गुलाम है। तेरा गुलाम क्यूकर? म्हारा गुलाम है, म्हारे रिश्तेदार का गुलाम है, म्हारा ही गुलाम हुआ। पांच सात बेबे रामफल को और ब्याह दे, उसका भी हो जाऊंगा। बहुत बोल रहा है बढ़ चढ़ के। और के कर? तेरी हैसियत नहीं, तुम कैसे कैसे काम करते हो? मैं नौकरी करता हूँ राजा अकबर की। तुम नौकरी अपनी घरआली की भी करो, अकबर की तो अकबर की, अपनी घरआली की भी करो हो। क्या मतलब? थारी घरआली न्यू कह दे ना, न्यू जी मेरे सर में दर्द हो रहा है, मेरे पैर में दर्द हो रहा है, गैल ही पैर दबान लगो तुम। बिल्कुल। इसे ही काम करो। अगर हमारी पत्नी ये बोले हम तै कि मेरे पैर में दर्द हो रहा है, समाज में बेशक ना बजावे, भीतर कमरा में ले जाके हम वहां दबा दे तो कोई गलत बात नहीं है, क्योंकि हम अपनी पत्नी को अपने घर की रौनक समझते हैं। जीवन साथी से बड़ा कोई मित्र नहीं होता शेर खान। अरे लुगाई तो लट के तले की अच्छी लगे है। बिल्कुल गलत बात है। सुन ले मेरी बात। सुन। हाँ। जो मर्द होकर लुगाई पर लट ठा ले, वो असली मर्द सै ही कोन्या। अच्छा? हाँ। फिर मर्द किसा होवे? अब मैं बताऊंगा किसे हो मर्द। मर्द वो होता है, हाँ। जो औरत का सम्मान करना जानता हो, औरत को इज्जत देना जानता हो। वो हम ना देवे इज्जत विज्जत, हम तो लठ राखे। तो तुम मर्द ही कोन्या। सुन ले मेरी बात। तुम करो गुलामी बीरां की। एक मिनट, ये मेरी माता बहनें सुन रही है ना सारी? आपकी तरफ इशारा कर रहे हैं, मेरे भाई तो ताली बजा रहे हैं। अगर हिंदू चाप सिंह आपके मतलब की और ठीक और सच्ची बात कहते हो जी, ताली बजा के मुझे बताना। देखो, आपकी तरफ इशारा कर रहा है कि आपके जो धणी है वो आपकी गुलामी करते हैं। हम गुलामी करते भी है तो क्यों करते हैं, उस बात का भेद मैं खोलूंगा। कह अपनी बात। तुम करो गुलामी बीरां की, तुम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। अरे लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। जो कुंवारी है उसका मुंह खुला है, वह बेटी है, और जिनका ब्याह हो लिया वे सर पे कपड़ा धर रही है सारी की सारी। अच्छा, या कुंवारी से? और के? म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे है। अच्छा, क्यों? बिल्कुल, हम पाबंदी राखे हैं, बिल्कुल। किस बात की पाबंदी? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। तुम्हें डर है कदे भाज जा किसे गेल्या? देखो, बहुत उल्टा बोल रहा है, सुन ले। क्यों राखो हो? नहीं राखे, म्हारी मर्जी। जो भगणी होगी, सात ताले भीतर तै भग जाएगी भाइयो, और ना भागण आली खुली छोड़ दे चौड़े में। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी औरतां की ढाला हम बीर क्यूकर हवालात नहीं। थारी औरतां की ढाला हम बीर क्यूकर समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो। क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी, नहीं हंसणी कंकर खावे, मतना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मतना कर बुराई। बातों में तो तू मुझे हरा सकता है। अरे हार्योड़े ने के हरावे यार, हारा पड़ा है तू। हारा नहीं, जीता पड़ा हूँ बिल्कुल मैं। खिसियाई बिल्ली खंबा नोचे। अच्छा। जब माणस ने कोई बात छेड़ दो अर वा बात पूरी ना हो, तो कदे न्यू की बात करेगा, कदे उठे की बात करेगा। इब तेरे घर की बात करूंगा। पहले तने न्यू कही के हिंदुओं में पतिव्रता औरत नहीं होती। नहीं होती। तने न्यू कही मेरी सोमवती पतिव्रता नहीं है। नहीं है। अर बात करण लग्या तू कदे मजहब की, अर कदे औरतां के लद लिबास की। अरे मेन टॉपिक पे आ। मेन टॉपिक पे आऊंगा, जो तेरी घरआली है ना सोमवती। मेरी छतराणी हिंदवाणी सोमवती, मेरी घर की लक्ष्मी। छतराणी हिंदवाणी सोमवती। हाँ। उसते गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान, टेम आ लिया तेरा। बिल्कुल सच्चाई कही यार, सच्चाई सी लगे जणु आंख में आंगली कर दी। हाथ मत ठा दीजे। नहीं, तू क्यूकर कह सके भाई? बिल्कुल, मैं कह सकता हूँ, मैं साबित भी कर सकता हूँ। साबित कर, चल। साबित करूँ? कर। सुन ले। तेरे घर में मेरी टोपी। बावळे की तरियां कूदे है। इब आजा। आजा। तेरे घर में न पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकड़े, ना तो सिर ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकड़े, ना तो सिर ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे क्या मतलब? या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनिए भाई सुनिए, क्या मतलब? शर्त लगा ली इस बात पर आज। अगर तू हार गया तो? मैं फांसी पे लटक जाऊंगा। और मैं हार गया तो? तू लटक जाइए। आ हा हा हा, नुए टेम आ लिया तेरा तो। के बोला, दोबारा बोल। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। भाई हिंदुओं, शर्त लगा लूं थारे ऊपर, लगा लूं? बोलो बालाजी महाराज की जय। शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, हे रे जान जान की बाजी ल्या ले। क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु करमपाल, रागनी ठीक लगी हो मेरे गुरुजी करमपाल शर्मा को जोरदार ताली बजा के आप भी आशीर्वाद दो। गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई? वो कह राख लगाम शेर खां, कर दूंगा लड़ाई। वो कह राख लगाम शेर खां, कर दूंगा लड़ाई। अस्सलाम वालेकुम। मैं शेर खान हूँ तो मैं घर के नीचे हूँ, मैं कूद जाऊँ। अब मैं आवाज लगा रहा हूँ, दुत्ती, हेलो, ए दुत्ती, दुत्ती है। कौन है? ए, वो गेट खोल। मैं ना खोला करती तो सोण दे। हैं? अरे गेट खोल, ए। जा, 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 सोण दे, नींद खराब ना कर। दुत्ती है। ए दुत्ती। कौन है? गेट खोल। गेट ना खुला करता। क्यों? नींद आ रही है, सोण दे। मैं साले ने तोड़ दूंगा गेट ने। गेट खोल दे, तन्ने भी ठा ले जाऊं फिर। खोल दे। मैं छोट सो दिखूं सूं, पर पाड़ दूं। कौन है तू? हैं? कौन है? देख के कैसे कि कोई चूटको भर ले, गेट ना खोले। गेट खोल। गेट ना खोला करता, कौन है तू? मैं हूँ शेर खान पठान। शेर खान पठान? या अल्लाह, ला हौल वला कुव्वत। ओहो। किससे मिलना है आपको? तेरे ते मिलना, काम है। क्या काम है? तेरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चुबारे आली। ओए होए। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। द्वार खोलती कोन्या रे, हाँ, द्वार खोलती कोन्या रे, लागी आठ चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। बोलती। हाँ भाई दूती। कहिए। सुना के ढंग है। सुन, गेट खोल। गेट तो खुल गया, मैं भीतर आ गया। सुन मेरी बात, मैं तेरे तै न्यू कहना चाहूँ हूँ। पहले न्यू बता। हाँ। जान ना पहचान, तन्ने मेरा हाथ कैसे लगाया? मैं नू ही लगा लिया करूँ। यूं ही लगा दिया करे। और सुन, नू ही और भी किमे कर दिया करूँ, पर डट जा। तन्ने नू नहीं बेरा मैं कौन हूँ? नहीं बेरा। जान पहचान नहीं है? नहीं। तेरे मन में क्या विचार आ रहे हैं मुझे लेके, मैं कौन हो सकता हूँ? नुई, बावली बूच, मैं बताऊं कौन सूं? हाँ। सुन ले। शेर खान है नाम मेरा। शेर खान। शेर खान। शेर खान। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, कोई चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझते करूं गुहार हूँ, हाँ, तुझसे करूं गुहार हूँ। लागी आठ चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दूती। बात सुन ले। हाँ। और बाकी बात होती रहेंगी। तेरे तै कोई जो काम तू करया करे ना, कौन सा? वो काम नहीं करना मन्ने। ओ, कौन सा करना है? मन्ने तेरे तै बहुत विशेष काम है। क्या काम है? और इस काम की तुझे मुंह मांगी कीमत मिलेगी। अच्छा। और काम सरल कोन्या, काम घणा खतरनाक है। काम खतरनाक है? घणा खतरनाक। अच्छा। और मन्ने बेरा है। क्या? तू ही कर सके बस काम ने। ना, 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 हैं? ना। बात सुन ले, के काम है। हाँ। सुन ली, सुन ली, नैना में तेरा नाम रे मुंडिया। सुन ली, सुन ली, नैना में तेरा नाम रे मुंडिया। काम सुन। कहिए। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का, मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। ओए, मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह, जाट छुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट छुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा। हो नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोते पड़ पड़ गोली मारे आवे याद लुगाई। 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 मैं न्यू कहता। पहले न्यू पूछ, मैं कौन हूँ? कौन है? मैं सूं, खड़ी हो। या जो दूती है, हाँ। या तो कुछ नहीं बोली। ना, इन्हें तो आना ही नहीं करी, कोई सिस्टम ही नहीं इसका, बेकार। हाँ, मैं भरूंगा, या क्यों भरेगी? तू कौन? मैं इका धणी हूँ। ओ, एकी बुकिंग तू ही लिया करा। या दूती और मैं दूतो। दूता? हाँ। तू गेट तो फिर? मैं इब आया हूँ, वरना के बात करे था तू? मैं न्यू बात करे था, सिस्टम बताऊंगा बाद में तन्ने। एक बार दोबारा बता, क्या कह रहा था? मैं ये कहना चाहता था कि मरण जीण की शर्त लाग रही ना इसमें झूठ कती। हाँ। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती। सोमवती। हाँ, उसके पति का नाम मेहर सिंह जाट चुबारे आली, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। तू कौन है? मैं हूँ राजा अकबर का सिपह सलार सेनापति शेर खान। तू शेर खान है? जी। तू ये कहना चाहता है कि जो सोमवती है, हाँ। उसका क्या करें हम? उसका कोई ऐसी, कोई सबूत, कोई ऐसा जिससे मैं उसका धर्म भ्रष्ट कर सकूं। मेरी और उसके पति चाप सिंह की दरबार में शर्त लगी है। जूते इतने लागेंगे, गंजा कर दूंगा तन्ने मैं। भाज जा आड़े ते। अरे तेरी गाल के दूता। हाँ। पिटा गो, नू ना बेरा कौन सूं मैं? मैं कौन सूं देख। तू तो दूतो सा, मैं शेर खान। आया शेर खान चल के। हाँ, दूता दाता घणा ही देखूं सूं मैं। अरे कर खामोश होश कर दल में, ना ते डूबेगा बिन पानी। इसा के कर दिया? सोमवती। हाँ। उसका नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की रानी। ओए कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। ओए कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। कर खामोश होश कर दिल में, न ते डूबेगा बिन पानी। हाँ। और देखे, नाम लेण ते सोमवती का, नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की रानी। कड़े भूल में है तू, भाज जा आड़े ते, ना मर के जागा। भाई शर्त लगा ली, चाहे मरना जीना, जब भाजूंगा तो भी मरूंगा और न्यू भी मरूंगा, कर कुछ। मरेगा तू तो इब। मैं तन्ने एक बात बताऊं। बता। दुनिया में कोई कितने खोटा काम कर ल्यो, पर लोगो जारी, दूसरे की भाण बेटी तकणा, यो सब तै बड़ा जुल्म है। अर तेरी के औकात है, बड़े बड़े मर गए। कौन मर गए? लोगो, भगवानों का देवता कौन? इंद्र। पृथ्वी का एक राजा, ज्यादा तपस्या कर ली, देवताओं ने राजा बना दिया। गलती कड़ै कर गया, जो पहलड़ा इंद्र था, उसकी इंद्राणी पे गंदी नजर गेर ली। ऊका के हाल बणा, के बताया दादा ने? नहुष भूप ने बण में जाके करी तपस्या भारी। सुरग का राजा बना दिया, जा तकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा होके करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। शेर खान इंद्राणी पे गंदी नजर गेर दी। इंद्राणी को ठा के ले आया और इंद्राणी को बन के दिखा रहा कि मैं बहुत बड़ा राजा बन गया। घोड़ा की जगह सप्तऋषि जोड़ लिए। इंद्र ने? इंद्र ने। अच्छा। अर कने बैठा ली इंद्राणी। इंद्राणी बोली कि जी ये घोड़े सप्तऋषि मंदे मंदे चाले है। हाँ। इश्क नशे में अंधे होके एक ऋषि की कड़ में लात मार दी। ओ तेरी। लात मारते ही के सीन बना? के? वो ते सुरग ते गिर गया, अजगर बन गया हो। सुरग ते गिर गया, अजगर बन गया, अरे ना गई शकल पिछाणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। अरे कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पाणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। लोगो, पंडित दादा लक्ष्मीचंद ने न्यू कहा है, जो कोई किसे गेले दगा करेगा, अगले जन्म में वो सांप बनेगा, सांप। वो नहुष भूप भी अजगर बन गया, अजगर बन गया, बना में सड़ता डोल्या। अच्छा। जो कोई दूसरे की नारी पे नजर गेरेगा, अगले जन्म में नाग बनेगा। तो मन्ने तो न्यू लागा आण आले टेम में नाग ही नाग बचेंगे। क्यों? सब तक है, अपने बालक दूसरे की बहू सब ना अच्छी लागे। लेकिन ये गलत बात है। अच्छा। मैं तन्ने दूसरा उदाहरण दूं हूँ। हाँ। देवताओं का राजा इंद्र और वो चांद, दोनों के मन में जारी जागी, उनका के हाल बण्या? के बण्या? हाय इंद्र चंदा, इंद्र चंदा दोनों चाले मत के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बन, मुर्गा बन चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जान पटी त मुश्किल होगी, काबू रही ना गात में। जान पटी त मुश्किल होगी, काबू रही ना गात में। लोगो, नीच के मुर्गा, नीच के मुर्गा चांद के साई। नीच के मुर्गा चांद के साई। उस इंद्र के भग जानी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। वे कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पाणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे राजपूतां की राणी। और शेर खान, दुनिया में सबसे गंदा काम है किसी की बाण बेटी बहू को तकना। अर तू म्हारे तै न्यू कह के हम तन्नै सोमवती का कोई ऐसा जुगाड़ ला के दे दे जो तू उसको चरित्रहीन साबित कर दे। हाँ। नरक में तू भी जागा अर हम भी कीड़े पड़ के मरेंगे, म्हारे पे यो काम ना हो। अरे भाई देख ले यार, सिस्टम देख ले। मैं निवेदन करूंगा, जितनी माताएं बहनें खड़ी है, आप इधर आ जाइए, काफी जगह खाली पड़ी है। इधर को निकल के ऊपर इधर आ जाओ आप। के बेरा बैठ जा दिमाग, एक तो मैं ऊँ ही डर रहा हूँ। हैं। अर तू इंदर अंदर की बात पर का और डरा सामने। तेरा काम सै कर दे ना, भाग का बड़े। इंसान को किसी की भाण बेटी पे गंदी नजर गेरने तै पहले न्यू सोच लेना चाहिए कि तेरे घर में भी बहू भाण बेटी है। तो मन्ने शर्त लगा ली, मेरे बाप बचा क्यूकर भी। मूसा की गोली खा ले, मर जा, पर ये भुंडा काम म्हारे बस की कोन्या, सुन ले बात। आए सब तै खोटा, सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा। जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुम के लाणा। पर तिरिया पर धन की धब चाहिए नहीं लखाणा। अड़े आण तै कोई ना नाटे, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण तै कोई ना नाटे, सुणो प्रेम का गाणा। ओए खोटी तके नशे में टुल्ले रे। खोटी तके नशे में टुल्ले, बीरा सब नछाणी। नाम लेण तै धरती लरसे राजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लरसे राजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में डूबेगा बिन पाणी। नाम लेण तै धरती लरसे राजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लरसे राजपूतां की राणी। अगर जिंदगी चाहता है तो बूंदीगढ़ तै बाहर लिकड़ जा। जिंदगी चाहता हूँ तभी मैं बूंदीगढ़ आया हूँ, क्योंकि मैंने शर्त लगा ली, अगर बूंदीगढ़ तै मैं चला गया, शर्त हार जाऊंगा और मरूंगा। हमारी सोमवती गंगा जल के समान पवित्र है, उसमें तो कहीं दाग नहीं। तो है ना, पवित्र ही रहबा दे, किमे लाते सिस्टम तू। नहीं शेर खान, नहीं, वो तो पवित्र थी, पवित्र है और पवित्र रहेगी सोमवती हिंदवाणी। तू काम करेगा, नहीं करेगा, न्यू बता मन्ने। बिल्कुल नहीं करूं। नहीं करे? हाँ। थोड़ा और सोच ले, फिर मैं के करूं, मन्ने तू बता के न्यू कर तू। तू के करे? हाँ। जीना चाहता है? सलाह दे दे बस। जीना चाहता है? जीना चाहूँ। तू के करे, बता दूं? बता दे। अरे कह लक्ष्मी चंद, कह लक्ष्मी चंद भजन करया कर। बोलो बालाजी महाराज की। अल्लाह, अल्लाह। हाँ, अल्लाह का भजन कर। हाँ। कह लक्ष्मी चंद भजन करया कर, जिंदगी सै 10 दिन की। कह लक्ष्मी चंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में है कोन्या, मैं तो भेदी सूं नस नस की। बुरे ने दहशत छतरापण की, ज्यूं हाथी ने अंकुश की। जे रजपूतां ने, रजपूतां ने जाण पाटगी तै बात रह ना बस की। रजपूतां ने जाण पाटगी तै बात रह ना बस की। रजपूतां ने जाण पाटगी, बात रह ना बस की। रजपूतां ने जाण पाटगी, बात रह ना बस की। कोई बात बस की नहीं रहेगी। के करेंगे वे? तेरा? हाँ। तेरे काट पीट के दो टूक बना दे। काट पीट के दो टूक बना दे। तेरी रोवे घर पठाणी। नाम लेण तै धरती लरजे रजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लरजे रजपूतां की राणी। हर कर खामोश होश कर दिल में डूबेगा बिन पाणी। नाम लेण तै धरती लरजे रजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लरजे रजपूतां की राणी। बता। सुन, एक मिनट, मेरी बात तो सुनो, मेरी बात तो। महल से बाहर। एक मिनट, डटो सही, मन्ने गाड़ी में जाबा दे, मेरे रथ में। ओहो, सुनो मेरी बात। हाँ। तू काम करागी, कोन करा? के ले रहा है इसमें? इसमें है सोने की असरफी, सोने के सिक्के। क्या बात है, सही में? यो पूरा भरया, देख, दिखाऊं? देख। वाह, वाह, क्या बात है आप। ठीक सै सिस्टम। अब न्यू बता। हाँ जी। वो दूतां ने मना ले, वो बहुत लेक्चर दे सै। दूतां ने मना लूं? हाँ। पर उसका मेरा क्या फायदा होगा? तेरा यो फायदा है, ते सारी तेरी। सारी मेरी? हाँ। ठीक है। और बना दे बात, मैं आड़े बैठा हूँ, मेरी सेवा में दो तीन डांस करवा ली और दो तीन पैक पा। ओके, ठीक है। जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। अरे किसका पिया? मेरी। डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी। अरे। मैं तेरा पिया? पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। आज आ गया, आगे आऊं भी कोन्या। क्यों? काम ही तन्ने ऐसा कर दिया, मेरा राह बांध दिया। क्या कर दिया मैंने? वाह, मेरे तै बूझे है के कर दिया? अरे तन्ने तो नाक काट ली शेर की। नाक? पिया जी, आप ये क्या कह रहे हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। इतना भुंडा कुकृत करने ते पहले पापण एक बार सोच तो लेती। क्या कर दिया? मेरी कोन्या, मेरे हिंदू समाज, छत्री समाज की नाक काट ली। अरे तू कड़े भरेगी ये? के कर दिया मन्ने? कमाल की बात। उल्टा चोर कोतवाल तै पूछे कड़े चोरी हुई है। पिया जी। हाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं, मुझे लगता है जरूर आपके किसी ने कान भरे हैं। आपको पता ही नहीं आप क्या कह रहे हैं। मैं सारे भर दिया। पापण, जिस महल के अंदर मैं तेरे को छोड़ के गया 6 महीने पहले, ये मेरे माँ बाप का महल है। मेरे माता पिता की आत्मा इस महल के अंदर है। और तू जब इस महल के अंदर भुंडे कर्म करती होगी, मेरे माँ बाप की आत्मा तन्ने कोनी, अरे मन्ने धिक्कारती होगी। आप कैसी बातें कर रहे हैं? मैं तेरे हाथ नहीं लगाऊंगा, पर तू एक काम कर, अपना बोरिया बिस्तर ठा और इस पवित्र महल का कोठा जो तन्ने बना रखा है, इस महल तै लिकड़ जा। ये क्या कह रहे हैं आप? अपनी पत्नी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। पिया जी, आप ठीक नहीं कर रहे। मेरी कोई पत्नी नहीं है, लिकड़ जा बाहर, लिकड़ जा। मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार? बदकार। मतना ठोकर मारे। ठोकर ना मारूं। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार मैं। महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। हो मतना ठोकर मार पिया तेरी नार मैं। ओ मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? जब मैं छोटा सा था, मेरी माँ मेरे को बताया करती कि तेरा ब्याह छोटे से का सोमवती गैल कर दिया। जो महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी है। अरे तेरे बाप ने भी अकबर ते मिलके महाराणा के साथ गद्दारी करी। जैसा बाप वैसी बेटी। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? अरे आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है आज आपकी आंखों में किसी ने पट्टी बांध दी है। मेरी सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से भय में पिया या तेरी प्राण प्यारी रे। हुई शेर खान पे मेहरबान, शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कली हारी, तू कली हारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू कली हारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी लार में। ओ महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। वेश्या आला पेशा करती। वेश्या? एक वेश्या जो पेशा करती है, वही तू करने लगी। आपको पता भी है आप क्या कह रहे हैं? पता है। आप अपनी पत्नी को वेश्या कह रहे हैं। अरे, जब तू है, साबित हो गई, तो मैं कह के अपनी जबान ही गंदी कर रहा हूँ, तू तो सै। मैं? क्या सबूत है आपके पास में? वेश्या आला पेशा करती, देसां की बदकार घणी। पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। आज पाजी ने, शेर खान ने जीती बाजी, शेर खान। हम हिंदुआं की हार बणी। दिखे सारा भेद खोल के कहती, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। ये सारा गाम इकट्ठा हो गया है, मैं भेद कोना, ये बता देंगे। क्या? भाइयों, अगर किसी औरत का धणी परदेस जा रहा हो या ड्यूटी करने जा रहा हो और उसकी घरवाली गाम में न्यू देख, सूट में सितारे, लिपस्टिक, बिंदी, न्यू 16 सिंगार करके गाम में आरती का थाल ले के हांडे, के मामला गड़बड़ नहीं है भाई? सै गड़बड़। अरे पिया जी, ये 16 सिंगार तो मैंने आपके लिए किया है। रहण दे, कोई कस्टमर आ रहा होगा दूसरा। कैसी बात कर रहे हैं आप? पापण डूबगी। कहाँ डूबगी मैं? फिर बणी ठणी रे, फिर बणी ठणी। हाँ। तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? हो मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। सोमवती। जी। कितना भुंडा काम करया। अरे, क्या भुंडा काम किया है? आप मुझे सारी बात बताते क्यों नहीं हो? शेर खान तेरा यार। शेर खान? शेर खान। कौन है शेर खान? शेर खान, शेर खान, शेर खान। पिया जी, ये है कौन शेर खान? अरे, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, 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 ना शेर खान खावण की चीज, ना पीवण की चीज, पर सुसरा चीज जरूर है किमे ना किमे, नाश कर गया म्हारा तो। कौन है ये? जिसके साथ तूने 15 रोज काटे। मैंने? हाँ। 15 रोज? हाँ। मैं नहीं जानती पिया जी। मेरे पास सबूत है। क्या सबूत है? याद कर, 6 महीने पहले जब मैं अकबर की फौज को चलने लगा तो तन्ने मेरे ते न्यू बूझी के पिया जी को फोटो देख के जाओ, आपकी याद आएगी, फोटो को देख लूंगी। मेरे कने फोटो नहीं था। जी। मैं तुझे निशानी में छतरी का आभूषण, एक तलवार और एक पटका, मेरी इज्जत वो दे के गया था। हाँ। ल्या, अगर तू साची सै, मेरी पटका और कटार मन्ने दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और शेर खान झूठा। ल्या। पिया जी। क्या पिया जी कर रही है? के प प प फकड़ी? प प प करती है, पटका कटार दे। पिया जी। क्या? वो पटका अर कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खा लिए? नहीं। और? आपकी बुआ जी आई थी। कौन? आपकी बुआ जी। अरे सुनिए भाई, कौन आई? आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद मेरे घर पे आई थी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरी तो बुआ ही कोन्या कोई। और नू कह रही थी, मेरे घर में शादी है। हाँ। और मेरे से ये पटका, कटारा, दोनों चीज मांग करके ले गई। अच्छा। हाँ। अरे पापण कलियारी, क्यों झूठ बोले है? क्यों? तेरा पाप उजागर हो गया। झूठ ना बोल के मेरी बुआ लेगी। सच्ची? अरे साची साच बता दे के तेरा फूफा शेर खान लेके गया। शेर खान? मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जा, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जा, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जा। जान दिया जाए या जहर दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। दादा नंदलाल जी, नंदलाल मेरी लुटी लाज, कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हो करावेगी। सोमवती सत के बल पे फांसी तेरी हो करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में ये दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहंशाह दिखे, वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जाएगा जब छम्मा गाना गाएगी। जी। थणवास वाला बाबा खेताराम जी, वो तो राजी हो सके है। अच्छा। शहंशाह को राजी कर देगी। जी। लेकिन मैं कहता हूँ सज्जनों, ठीक बात है तो समर्थन करना। कह अमित चौधरी, ए रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। हो मत ना ठोकर मारे, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार मैं। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। जिल्ले इलाही। यो के हो भाई? जिल्ले इलाही, मेरे मालिक। अच्छा। मेरे मौला, मेरे सबके में तुम ही हो। आज तो तेरे कुत्ते से फेल हो रहे, के चक्कर है? आज थोड़े से दो पैग ज्यादा मार लिए, जिल्ले इलाही। आज तेरे को खुशी है कि तूने चाप सिंह को हरा दिया, वो फांसी टूटेगा? बिल्कुल हरा दिया, आज खुशी है। अरे शेर खान। हाँ। तू न्यू कह था जी। कि फांसी टूटने से पहले कोई नाच गाने का प्रोग्राम है तेरा? बिल्कुल, बहुत बढ़िया आला कर रखा है नाच गाने का प्रोग्राम। तो फिर हेलो, हेलो। समय होने वाला है। समय होने वाला है। तो तू एक काम कर। हाँ जी। जल्दी करके एक नृत्य डांस दिखवा दे, उसके बाद में फांसी तोड़ेंगे हम। जिल्ले इलाही, तीन तीन नटनी ला रहा हूँ। तीन तीन? तीन तीन। अरे यो पाछे कौन से, यो नट दूसरा? यो नट से। अच्छा। हाँ। एक और है छोटा सा यो। यो भी छोटा नट है। तो पेश किया जाए। कौन सी ने करूं जी, न्यू बता दो। ओ, हेलो, तू कौन है पेश करण वाला महाराज? लेके मैं आया हूँ, मैं पेश करूंगा। सही बात है, आप सेनापति है, प्रोटोकॉल का ध्यान रखिए। जी, जिल्ले इलाही। हाँ महाराज, कर दूं पेश? पेश किया जाए। न्यू बताओ, तीनवां ने एक साथ बुलाऊं कि एक एक? समय कम है, तीनवां ने एक साथ अब दे। तीनवां ने देख लोगे आप? तीनवां ने देख लूंगा मैं तो, 20-20 ने देख लूं। अच्छा, आओ मोहतरमा। तू भी कुछ करेगा? मैं तो थारा पैर भींच दूंगा, और बताओ। तो ओके करेगा। हाँ। उस नट को भी बुला। आइए, ये बड़ा नट है महाराज, महाराज थोड़ा शर्मा है। सुनो, आओ। आइए ने बबू। ये स्टेज बहुत लंबी है, ऐसा ना हो कि एक जगह ही रहो, परले खेड़े तै लेके और उस डंडा तक, हाँ, बाथरूम तक चली जाना, वहां तक, ठीक है? कूद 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 के नाचो, महाराज ने खुश कर दो। आप लोग पीछे हो जाओ, कदे मेरा सिंहासन ही तोड़ दे, पाछे ना हो लो। ओहो हो हो। हाँ भाई, पेश किया जाए, जाए। करो जी पेश। स्टार्टम। वाह अल्लाह। अरे, यहीं खड़े रहो सारे। यहीं खड़े रहो जी। ठीक लगे जी आपने? लाइन लगा लो, लाइन लगा लो सारे। मेरा नियम है, ये अकबर का नियम है कि मैं कलाकारों की बहुत इज्जत करता हूं। शेर खान, फांसी तोड़ने का समय हो गया चाप सिंह को। बिल्कुल होगा जी। लेकिन 2 मिनट का ब्रेक लेंगे। किस बात का? इन कलाकारों को हम इनाम देंगे। हाँ जी, इनाम जरूर दो जी। बुलाऊं फिर? बुला ले। एक एक ने दे दो इनाम तो। ठीक है। हाँ, कदे सारियां ने दो एक गैल तो लड़ाई बाज जाएगी म्हारी। एक काम करो, पहले बेचारी इसने दे दो, देखियो पतली हो महाराज, इनाम दे दो इसने। इस लड़की को 100 सोने की असरफी, एक दुधारू भैंस। हाँ, हाँ। जय हो महाराज। जा सकती है। अच्छा, बहुत अच्छे महाराज, या तो खुश होगी। हाँ। अब दूसरी बुलाऊं हूँ मैं। बुलाओ। आप आ जाओ। ओ हो हो हो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये राजस्थान की रंगीली बुलबुल है। इसने भी दे दो इनाम। इसको 200 सोने की असरफी। वाह, बता, राजी सै? है कहाँ? मिल जाएगी, चेक दिया इबे तो भुनवा दूंगा सांझ ने। मैं दे दूंगा, तू रात ने बैठ दे दूंगा। हाँ, तीसरी। अगला कलाकार पेश किया जाए। अरे, अरे, सर, आप तो मैन हो। आप आओ महाराज, इसने भी दे दो। तेरे इस नट की नीत खराब है। क्यों? कदे दूसरी कन नाचे, कदे उरे, मैं इसने ही देखूं था। कोई बात ना, कोई बात ना महाराज। इस पे 50 रुपए का जुर्माना। महाराज सुनो, जब एक लो, एक बैल और कई गांव सिस्टम हो जा महाराज। तो ठीक है, इसको भी हम 250 सोने की असरफी देते हैं। बहुत अच्छे, मौज कर दी। क्योंकि इसका खर्चा डबल है, मुझे पता है। महाराज, एक नटनी बचगी। हाँ। उसने बाद में दियो। बुलाया जाए। ना, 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 वा मैन सै। बुलाओ। उसने बाद में दो, पहले मन्ने दे दो महाराज, मैं भी नाचूं सूं। सुणिए हंसराज जी। हाँ। तन्ने के करया है? मैं नाचो कोनी भाई? नाचो तो। कोई भी हाँ भर दे, दे दूंगा इनाम। नाचो हो गए। नाचो तो महाराज। नहीं नाचा। ओहो। तेरा के दूं तन्ने, चल, 10 सोने की असरफी तेरे को भी दी जा। महाराज। हाँ। इतनी बुरी ना करो मेरी गैल, मैं छोटा बालक महाराज, कम से कम 300 तो कर ही दो महाराज। ओए, खड़ा हो। बेटा, तेरा कोई खर्चा नहीं, टाबर सै, चल, तेरी पढ़ाई का खर्चा उठ लिया। पढ़ाई की माँ ठोको महाराज, सुनो। हाँ। मन्ने फोन दे दे। फोन? हाँ। फोन का क्या करेगा? छोरियां से बात करूँ महाराज। बदतमीज। महाराज। हाँ। फोन ना दो ना। हाँ। तो एक काम करो। के? मेरा ब्याह करवा दो महाराज। अरे, राजा की कौड़ी भरता है, कोई प्रोटोकॉल ही नहीं है तेरा। ओए, ना भर रहा, ना भर रहा, ना भर रहा महाराज। दूर से बात करो। ओ दूर से, ओए डट जा। महाराज, थोड़ी ही इनाम तो दे दो, राजी हो जाऊं मैं महाराज। ठीक है, तेरे भी 100 असरफी। एक तेरी पढ़ाई का खर्चा। ब्याह का भी ओट लो जी। छोरी ढूंढ ले, ब्याह हम कर देंगे तेरा, जा। छोरी तो ना मिल रही महाराज। एक काम कर। हाँ। इबे ब्याह लायक हो तो जा। महाराज, मेरो वा कर दो, मैं गोणो बाद में कर लूंगा, मेरी सगाई कर दो महाराज। तू पागल तो नहीं है? महाराज, ओट नहीं खर्चा। चल ठीक है, कर देंगे, जा। कर देंगे। तू अलग हट, तू तो घणा चिपकू आदमी है यार। महाराज। हाँ। एक नटनी बच गई, उसने और दे दो इनाम। पेश किया जाए। आइए मोहतरमा, इनाम ले लो। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम। ए खबीस के बच्चे, मेरे को, मैं करूंगा, तू करेगा? अच्छा। वालेकुम अस्सलाम मोहतरमा। जी। ये मुंह क्यों लुको रखा है आपने? महाराज, इसका गुमड़ी हो रही है, तम ना देखियो। छी, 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 गुमड़ी हो रही है। जी महाराज। ढके राख फिर। आपकी कलाकारी बड़ी तारीफे काबिल है। अच्छा। आपकी अदाकारी, कलाकारी पर शहंशाह अकबर बड़े प्रसन्न हुए और हम खुशामदीद होकर आपको जी। 1 लाख सोने की मुद्रा इनामात फरमाते हैं। वाह, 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 महाराज, वाह, वाह। 1 लाख, मान 250 है, 1 लाख, वाह। महाराज, मौज कर दी। 1 लाख? हाँ। मुझे नहीं चाहिए। हैं? अच्छा, ज्यादा चाहिए तो ठीक है, 2 लाख सोने की असरफी। वाह जी वाह, वाह, वाह। 2 लाख भी नहीं चाहिए। 3 लाख। 3 लाख भी नहीं चाहिए। 5 लाख। नहीं चाहिए। अरे मुन्ने दे दिए लेके। महाराज, महाराज दे दो, मैं समझा दूं मैंने। हम तेरे मुंह मांगा इनाम, क्योंकि हम तेरी कलाकारी पे खुश हुए। महाराज। मांग, क्या मांगना चाहती है? ना तो आपसे मुझे सोना, चांदी, हीरे, मोती, मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। हाँ। अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हो तो आप मुझे एक वचन दे दीजिए। एक वचन मांग रही है नाचने वाली लड़की, अपनी औकात में रह के बात कर। इस हिंदुस्तान के शहंशाह अकबर से बात कर रही है तू। जी, पता है मुझे। हमारी जुबान ही हमारा वचन है, मांग के देख। नहीं महाराज, पहले आप मुझे वचन दीजिए। तो ठीक है, नहीं मानती तो ले। चिल्लाए जी, वचन मत दो जी। क्यों? वचन में राजपाट मांग ले, नटकंजरा का काम हमने करना पड़ेगा जी। तू आ जा, उरा ले, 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 बड़ी दादाजी। ले ले वचन। दीजिए महाराज, एक। तीन दूंगा। एक, दो, तीन। महाराज, ये कौन सा दिया? राजा का दोनों ओड़ तो है। अच्छा। अब अरे, हाँ। हेलो। और हेलो, किस्से की आखिरी लाइन, आखिरी रागनी है। एक एक लाइन सुनना बुजुर्गों, हाथ जोड़ के, पूरा स्वाद आवेगा। और आने वाली 19 तारीख को दिन में राम सिंहपुरा में कार्यक्रम है, कमेटी बैठी है, उनसे वादा है, अगर आज का ये कार्यक्रम मैंने बढ़िया करा और आपने हाँ भरी तो यही पार्टी आपको 19 तारीख को राम सिंहपुरा में मिलेगी। बोलो बालाजी महाराज की जय। भोमिया जी महाराज की हाय। हाँ। लड़की। जी। राजी होके मांग लिए। बिल्कुल। कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज सुनिए, मुझे आपसे क्या चाहिए? मांग ले। से थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। राजी होके मांग लिए री, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। राजी होके मांग ले कोई बढ़िया सा नजराना। ओ से थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में चोर तेरा? जी। गलत कहती है। नहीं। अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? मेरे राज में कोई भाण बेटी की तरफ गंदी नजर गेरेगा, उसकी आंख कटवा देता हूँ। अच्छा। कोई चोरी करता है, उसके हाथ कटवा देता हूँ। ओहो। इस डरते मेरी सभा में नहीं, मेरे राज में भी कोई चोर और जार नहीं मिलेगा। नहीं महाराज, आज इस भरी सभा के अंदर वो शख्स बैठा है, वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तन्ने दिख रहा है? जी। पर ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी राती जाग के काटूं ओ जिया रे मेरा झारी में। सारी रात जाग के काटूं जिया रे मेरा झारी में। अच्छा। जी। दिख रहा है? बिल्कुल महाराज। एक काम कर। क्या? नाम बता, अगर सभा में है, उका नाम बता, अर गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। महाराज, बता दूं? हाँ, या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा। अच्छा। फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से। कौन? शेर खान से। शेर खान से रे नाम चोर का जो राम रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का जो राम रियासत थारी में। शेर खान पठान सेनापति। जी। नटनी। ए, जिल्ले इलाही। पीछे। मैं करता हूँ इसकी संशय दूर। ये शेर खान तेरा चोर है? जी महाराज। तेरे भूल लाग गई। नहीं। इसके इतनी लंबी डाढ़ी थी, आज चाप सिंह फांसी टूटेगा, खुशी खुशी में डाढ़ी कटवा ली। अच्छा। तेरा चोर कोई ऐसा मुछमुंडा सा ऐसा होगा कोई? नहीं महाराज, आप चाहे इसको गंजा भी कर दो, जब भी मैं इसको पहचान लूंगी, यही है मेरा चोर। अरे जिल्ले इलाही। मैं चोरी कर सकता हूँ? भाई शेरू। शेरू, शेरू ही बना दिया। गिरवान पकड़ ली इसने मेरी। एक मिनट रुको। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल छोरी तन्ने चाहिए भेद बताणा। दिख 15 रोजी, मेरे 15 रोजी धोरे डाटा यो रे, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो रे, भरा नहीं हरजाना। हो। ओ ढोलक। नटनी, एक बार फिर सोच ले। महाराज। ये हिंदुस्तान का सेनापति और मेरा साला है, इसके ऊपर इल्जाम लगाना, लगा तो दिया, लेकिन झूठे इल्जाम के चक्कर में तू उल्टी फंस जागी। कोई दिक्कत नहीं महाराज, अगर मैं झूठ बोल रही हूँ महाराज, तो आप जो मुझे सजा देंगे वो मुझे मंजूर होगी। शेर खान। जिल्ले इलाही। अगर कोई गलती होगी तो बता दे। ना जी, कुछ भी गलती नहीं हुई। ये लड़की कह रही है कि 15 रोज मेरे धोरे रहा, 15 दिन की छुट्टी गया था, तू मेरे लगे दाल में काला है। दाल में काला? 15 दिन तो मैं वहाँ सोमवती के यहाँ पर गया था। तेरी जुबान क्यों लड़खड़ा रही है? वो ज्यादा पी ली थी ना, इसलिए लड़खड़ा रही है जी। लड़की। जी महाराज। तेरा क्या सामान लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से एक सोने की चेन। एक सोना की चेन। 2 तोले की, और दो अंगूठी मेरी। दो गुंठी। और घर से 5000 रुपए। 5000 रोकड़ा। जी। अरे। जिल्ले इलाही। हाँ। न्यू बताओ। हाँ। नाचने गाने आले के सोने की चेन, सोने की गुट्ठी, 5000 रुपए कैश कहाँ से आए, बूझना। शेर खान, आज की डेट में एक तो मंदिर के बाबा जी, हाँ। अरे गाने वाले, इन पे ही पैसा मिलेगा। तो एक बात बताओ जिल्ले। सुन, इनको इनाम में, हमारे विधायक जी बैठे हैं, ऐसे लोग इनाम में दे देते हैं, ये कोई बड़ी बात नहीं है। मान ली जी मैंने ये बात। मैं तो 5 लाख देने को तैयार हूँ। ना, वो तो ठीक है जी, लेकिन मेरे पास कोई धन दौलत की कमी है, आप जब मेरे साथ में हो। पक्की बात है? पक्की बात है जी। मेरी कसम खा। थारी कसम। रुक, रुक, अपनी माँ की कसम खा। माँ की कसम जी। ठीक है। लड़की। जी महाराज। शेर खान। हाँ? खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। महाराज। अकबर की नजरों में छोटा बड़ा नहीं होता। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आप मेरी बात पर विश्वास नहीं कर रहे ना? नहीं बेटी, मेरे लिए तू बेटी बराबर है, ऐसा कुछ नहीं करेगा ये। तो आप जो करा अपराध शेर खान ने, हो, जो करा अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। अरे ठाडे के सब बने ही माती, हीने की ओर खींचे कोन्या। ठाडे के सब बने ही माती, हीने की ओर खींचे कोन्या। यो फिर ते रास, फिर ते रास रचे कोन्या, यो फिर से रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। और कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हाँ। लड़की, तू थोड़ा पीछे हो जा। जी महाराज। शेर खान। जिल्ले इलाही। एक मौका और दिया, क्योंकि तू सेनापति है, कोई गलती हो तो बता। कुछ भी गलती नहीं है जी। एक मौका और दिया, क्योंकि तू मेरा साला है। जी। गलती हो तो बता। ना है जी गलती बिल्कुल भी। एक तीसरा आखिरी मौका और दिया। के? क्योंकि तू शर्त जीत रहा है। बिल्कुल जीत रहा हूँ जी। बता, गलती हो तो। ना जी, बिल्कुल भी गलती ना है जी। आगे आ जा। आगे जी। यो भरा हुआ रे, भरा हुआ, यो भरा हुआ, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता भाई, बिना खता बेबात या नटनी। वे करी से परेशान मने, बिना खता बेबात या नटनी, करी से परेशान मने। झूठ बोल के नहीं बचे, तू ते झूठ बोल के नहीं बचे, चाहे लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच्चाई कह रहा हूँ, बिल्कुल। ए लड़की, इधर आ। जी। आज से पहले इसकी शक्ल देखी है? नहीं देखी। इसको जानता है? नहीं जानता। इसके परिवार में किसी को? नहीं जानता। गांव मोहल्ले में? नहीं जानता। इसके नगर में? नहीं। कोई मतलब नहीं? कोई मतलब नहीं। क्या सबूत है? बिल्कुल, मैं तो आपकी सभा में रहता हूँ, ये सबूत है, आप भी साक्षात सबूत हो। लेकिन मेरी प्रजा को सबूत चाहिए। सबूत? एक काम कर। के काम करूँ जी? तू अल्लाह की कसम खा। अल्लाह की कसम, मैं इसे नहीं जानता। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नूर की कसम खा, मक्का मदीना की कसम खा। पैगंबर, आबे खमखम खीर, मक्का खदीना। ए खबीस, सही बोल। मुझ पे उर्दू कम आवे जी, तम पे ज्यादा आवे। इधर दे भाई। हाँ जी। जिस प्रकार हिंदुओं का श्रीमद् भगवत गीता होता है, रामायण होता है, हाँ जी। उसी प्रकार इस्लाम धर्म में कुरान शरीफ से बड़ा कोई ग्रंथ नहीं होता। जी। कुरान शरीफ की सौगंध खा और कहे कि तूने इसकी शक्ल पहले नहीं देखी। पहले तो जी ला इल्ला। आमीन। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी जी। खुशामदीद, जोरदार ताली होनी चाहिए भाई। नहीं देखी? नहीं देखी। यो ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम मुझे ना। ए झाड़ू पता ठिकाना, खुदा पाक की कसम मुझे ना, झाड़ू पता ठिकाना। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर की शालीन अदालत सही सरे हुक्म सरे मिलान करके ये हुक्म फरमाती है जी। कि मेरे प्रिय सेनापति और साले साहब को झूठे आरोप में फंसाने के जुर्म में जी। हम इस लड़की, झूठी, मक्कार, फरेबी, नाचने वाली लड़की को सजाए मौत का हुक्म देते हैं। मौत। महाराज। ले जाइए, सजाए मौत का हुक्म है। ये क्या कह रहे हैं महाराज आप? महाराज, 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 न्यू ना करे महाराज। क्यों? महाराज, बहुत रुपया कमाओ सो महाराज। हट! महाराज। अरे कोई हटाओ उसको। महाराज, महाराज, सुनो, बर्बाद हो जाएगा महाराज। महाराज। अरे मैं गिर जाऊंगा यार। इसको भी सजाए मौत दे दी जाए। महाराज, मैं तो मर जाऊं वो ताल देख के। बेटा, एक काम कर, जो इसको 5 लाख असरफी दी, वो तेरी। हैं? तेरी। फिर तो मुनकर भाई जरती कोनी। मार दूं? हाँ? कट दे सासू के कलेश। महाराज। हाँ। आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है महाराज कि मेरी गलती है? सारी गलती है। अच्छा। ये सच्चा मुसलमान है, कभी झूठ नहीं बोलता। तो ठीक है महाराज, अगर आपको लगती है कि मेरी गलती है तो महाराज, आप जो मुझे सजा देंगे वो मुझे मंजूर है, लेकिन महाराज, मरने से पहले कहते हैं कि मरने वाले की एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। बिल्कुल होगी। महाराज, मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से, मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। शेर खान से 5 मिनट बात? जी। हमारे यहीं पास में बात करेगी या पहाड़ी पे ले जा करेगी? यहीं पे करूंगी महाराज, भरी सभा में। करवा दूं 5 मिनट बात? सभी की रजामंदी है? शेर खान, 5 मिनट बात करने का टाइम शुरू। ठीक है जी। और सज्जनों, आखिरी की चार लाइन है, इन्हीं में भेद खुल जाएगा। हाथ जोड़ के कहूंगा सज्जनों, सोमवती ना होती, आज म्हारी बहन बेटियां के सर पे चीर ना होता, उसे टेम हमारा नाम गंदे लोगों में शामिल हो जाता। सोमवती की वजह तै म्हारी बहन बेटियां की इज्जत बची है। जब उस छतराणी का भेद खुले, अब बजाओ चाहे मत बजाओ, जब उस छतराणी का भेद खुले तो कोई भी हिंदू का हाथ बिना ताली के नहीं रहना दोस्तों। चलिए भैया। रोक। बात करे, कसरत करे है? यो कानी कोनी मारे थे जी, मैंने गोड्डा मार दिया। और मैं के मारूंगा फिर? ना, तब मत मारियो जी। बात करो, सर्कस। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, जाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, जाप सिंह की गोरी से। अबे कहाँ भागता है, इधर आ। बेटी। जी महाराज। तू कौन है? मैं चाप सिंह की वही हूँ, सोमवती, उसकी पत्नी। सज्जनो, आंख्यां में पाणी आ गया अकबर के भी। हे लाडो, अगर तू सोमवती थी तो एकदम मेरे आगे आ जाती। महाराज, इसने जो ये झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। वाह हिंदुआणी, धन्य हो, धन्य हो, धन्य हो हिंदुआणी। जब तक हिंदू समाज में तेरे जैसी वीरांगनाएं होगी, तब तक हिंदू समाज कभी झुक नहीं सकता लोगो, कभी झुक नहीं सकता। अरे खबीस के बच्चे। चिल्ले लाई। अरे छोड़ तो सही भाई। मेरी नमाज का टाइम हो रहा जी। आ तेरा कलमा पढ़ूं। मेरा छोटे छोटे बालक है। आ, ए, इधर आ। भागता है नीच, पर तू एक बात बता, छोड़ दे। नीच, तू तो न्यू कह था, अभी कसम खाई थी ना कि मैंने इसकी शक्ल भी नहीं देखी, इसको जानता भी नहीं। अरे खबीस, न्यू तो बता दे, जब तने इसकी शक्ल नहीं देखी, सूरत नहीं देखी, जांघ पे तिल का निशान कड़े ते देख लिया? तिल का निशान कहाँ से देख लिया? जिल्ले इलाही, मेरी 2 मिनट बात और करवा दो। हम तुम्हें सजाए मौत का हुक्म देते हैं और छत्री चाप सिंह को बाइज्जत अकबर घुटने टेक के उसे फांसी से नीचे उतारता है। और इस शेर खान को बेटी जो तू सजा दे, मैं तो मौत दूंगा, और जो तू करे कर ले। जिल्ले इलाही, मेरी 2 मिनट बात और करवा दो जी। या आखिरी इच्छा है? हाँ जी, मेरी इच्छा जी। कर ले बात। तू धर्म बहन से। महाराज! ना बेटी ना। इसका कोई ईमान धर्म ही नहीं है। बाहण भी ना बन जाइए, म्हारे ते बेबे भी चाल है। तू धर्म बहन से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज इंसाफ करणिया रो, मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी से। कैलाश चंद ने करया बंद, कैलाश चंद ने करया बंद, सत वीरां का अजमाना। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। धन्यवाद। अगर किस्सा बढ़िया लगा हो, राम सिंहपुरा की कमेटी बैठी है, उनको हाथ उठा के बता दो। बढ़िया लगा हो तो। Thank you so much.